काहे। अरे दुनिया जहान बा माई बाबू के चरनिया में बसल चारों धाम बा। अरे हमके नान्हे से सियान कैना, अरे उनके मारता अरे तन तान उनकर लात बा। अरे बहरा से मटिया के मूरति लियान के चढ़ावता पुआ पकवान बा। अरे घरवा के देवी देवता के मारत सब लात बा। ये जानत दुनिया जहान बा। अरे जवन माई 9 महीना अरे पेटवा में धोई के, अरे बेटवा जनमाउले औतय पतोहिया। अरे औतय पतोहिया बेटवा पराया होई गईले। अरे घरवा से बहरे अरे माई के कुदावत आजू धई के उहात बा। अरे धई के उहात बा। अरे माई बाबू के महिमा जग में महान बा। ये जानत दुनिया जहान बा। अरे जिंदा में अपने माई अरे बाबू के कोई भर पेट भोजन नहीं करौले। अरे मरला पे बभना के घरवा बलाई के खियावत पुआ पकवान बाहो। खियावत पुआ पकवान बा। ये जानत दुनिया जहान बा कि मुर्दा पुआ नहीं खाए। अरे ये तो बभना सब खात बा। ये जानत दुनिया जहान बा। अरे तब तो सत्य के रजाई गद्दा अरे लियान के देता सब बभना के दान बा। ये जानत दुनिया जहान बा हो। ये जानत दुनिया जहान बा। माई बाबू के चरनिया में अरे बसल चारों धाम बा। तब पथरा के पूजत काहे दुनिया जहान बा हो। तब पथरा के पूजत काहे